नशे में धुत दामाद के हाथों घायल ससुर, सास से गाली गलाज, डेढ़ महीने की बेटी को मारने की कोशिश। घटना कैला शहर के रांगरोंग ग्राम पंचायत के विजित नगर इलाके की है। स्थानीय लोगों ने दामाद प्रसन्नजीत शील को गिरफ्तार कर कैला शहर थाने के हवाले कर दिया। घटना की जानकारी के अनुसार रांगरोंग ग्राम पंचायत के विजित नगर निवासी निपेंद्र चंद्रा की पुत्री मल्लिका चंद्रा को छंटेल ग्राम पंचायत अंतर्गत बरेतली क्षेत्र के स्थायी निवासी अजेंद्र शील के पुत्र प्रसन्नजीत शील से प्रेम हो गया था। उन्होंने 2021 में सामाजिक रूप से शादी की थी। हालांकि ये प्रेम प्रसंग ज्यादा दिन नहीं चला। शादी के कुछ समय बाद ही मल्लिका ने प्रसन्नजीत की अमानवीय और क्रूर यातना देखी। आए दिन चल रहा था मल्लिका पर मानसिक और शारीरिक अत्याचार। मल्लिका जब गर्भवती हुई तो मल्लिका के पिता निपेंद्र बाबू को मजबूरन अपनी बेटी को अपने घर लाना पड़ा। जब वे अपने ससुर के घर आया तो वे अक्सर मल्लिका पर तरह तरह से अत्याचार कर रहा था। प्रसन्नजीत नशे में अपने ससुर के घर में प्रवेश करता था और अपने सास ससुर और यहाँ तक कि अपनी पत्नी को भी परेशान करता था। यही शिकायत है। कुछ दिन पहले उनके घर एक बच्ची का जन्म हुआ। पति जन्म से ही बच्ची को मारने की कोशिश कर रहे थे। रविवार रात शराब पीकर प्रसन्नजीत अपने ससुर के घर आया था। पत्नी से विवाद के बाद उसने फिर से अपनी डेढ़ महीने की बेटी का गला घोटने का प्रयास किया। प्रसन्नजीत ने मल्लिका की मां को भी उसे रोकने के लिए आने पर धमकी दी। खबर मिलते ही मल्लिका के पिता निपेंद्र बाबू मौके पर पहुंचे और दामाद को रोकने की कोशिश करते हुए प्रसन्नजीत ने उनके सिर पर वार कर दिया। चीख पुकार सुनकर स्थानीय लोग मौके पर पहुंचे और नशे में धुत प्रसन्नजीत को गिरफ्तार कर कैला शहर पुलिस के हवाले कर दिया। पुलिस के सामने ही शराबी प्रसन्नजीत ने स्थानीय लोगों समेत पूरे परिवार को जान से मारने की धमकी दी। सोमवार कैला शहर थाने में उसके खिलाफ मामला दर्ज कराया। घायल हुए उसके ससुर नृपेंद्र चंद्र ने। इस घटना को लेकर इलाके में खासा आक्रोश है। बाइट मल्लिका के माता पिता আপনার স্বামীর কি হয়েছে? মাথা ফাটছে, নাকি রক্ত হয়, বলা খাসের লগে রক্ত হয়। আপনার মেয়েরে কি কালকে মারছে? মেয়েরে তো মারতে পারছে না, আমি আরেকবার দিয়ে ফাটাই দিছি বাচ্চা লইয়া। আপনার নাতিনদে কি মারার চেষ্টা করেছে? নাতিনদে ডেলি মারে, লাত মারবো, হাত দিতে পাইবো, গলা টিপা দিব, এর জিগাইলে পরে না করে এটা করছে না, সব সময় তা করে। খালি আমার বাইক জীবন তো হয়েছে, কম খিসি তোমার আপুরে দিয়ে মারা মারছে, আমি অনেক গেছিলাম গেট টু শুনছি না মারা মারছে, এর জিগাইছে পরে না করে, খালি খালি হবো না না মাঠে তা গাড়ি। হ্যালো, এর এখন আমি বুঝাই দিতাম। হ্যাঁ, তোমাতে এর বুঝাই আমি বুঝাই মতন করাইয়া মনে চা খাইয়া জামাই মাইয়ারে ইয়ে করছে, বাচ্চারে আসাইছে মারার লাগি। এরপরে আমি আরো কয়েকজন মিলে গ্রামবাসী মিলিয়া তার গেটটি বা করছি, বারে বা করার কারণে ফাঁকে আমার এসে মারার চেষ্টা করছে। কিতা দিয়ে মারছে আপনার? আমার কিতা চাকু আছে না কি আছে আমি তো সঠিক দেখছি না। আপনার কি হয়েছে? এরপরে মাথা ফাটছে, সিলাই লাগছে, এরকম বিভিন্ন ধরনের সবসময় আইয়া মদ খাই আয়, হঠাৎ তারা বাড়ি জায়গা দিনে তো আয় আয়া করে বাড়ি। কালকে কিতা দেখি আপনার ঘটনাটা লাগছে? কালকেও তো নেশা খাইয়া আছে, ফুলা মাইয়ারে ইয়ে করছে, তার মারে উমকি দিছে। তারপরে আমি আইয়া আলেখাবাসী আছিল, আইয়া তার বারে কইছি বাড়ি, তার আমার বাড়িতে বার হইয়া হওয়ার পরে বাড়ি গেটের বারে গিয়ে আমার আইয়া আবার এটা মারছে, কিতা দিয়ে মারছে, চাকু দিয়ে মারছে, নি না কিতা আমি দেখছি না। আপনাকে সিলাই টিলাই লাগছে? সিলাই লাগছে দুইটা। ও বাচ্চাটারে কি মারার চেষ্টা করছে? বাচ্চাটারে মারার চেষ্টা করছে দুদিন ধরে, আরও একদিন চেষ্টা করছে, কালকেও চেষ্টা করছে, তার বউরেও মারার চেষ্টা করছে।